ये चइत आथे, पानी के अंकाल पड़ जाथे। कोनो सरकारी मरवाई, कोनो मेर बोर खोदवातिस। महिला मन जानबो भरथन तेन, बइला जान में का जानी। त इहाँ झगड़ा नइ होतन पानी कांजी बर। ओ हम आगू कान, ओ हम आगू कान कहिके, त। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं अभी हूँ राजनांदगांव लोकसभा क्षेत्र के ग्राम बोरई में। और अभी लोकसभा चुनाव होने वाला है हमर भारत देश में, तो जोर शोर से प्रचार प्रसार चलत हे अलग-अलग सब पार्टी मन के। तो यही बीच में हमन ये गांव में आए हन और लोगन से गोठ बात करबो, का कुछ यहाँ के माहौल है ये तरफ के, जो है आप मन ल मैं बता देना चाहत हूँ। भाजपा से जो है संतोष पांडे खड़े हैं और कांग्रेस से भूपेश बघेल, पूर्व मुख्यमंत्री छत्तीसगढ़ के। तो ये तरफ के जो है चुनावी माहौल हमन जाने के प्रयास करथन, लोगन मन से गोठ बात करथन और का कहथे आप मन भी सुनहू। आप मन के अपन नाम बताहू, कौन गांव के हरो? हाँ, अरुण कुमार साहू मोर नाम है। गांव बोरई है। बोरई है। बोरई है। तो अभी का माहौल चलत तुंहर डहन? माहौल तो मतलब बीजेपी की चल रहा है। सरोज पांडे मतलब है ही, वही आएगा। सरोज पांडे कि संतोष पांडे? संतोष पांडे आएगा। अच्छा। हाँ, बीजेपी का माहौल है। हाँ जी। तो प्रचार प्रसार करे बर अभी आवत कि नहीं पार्टी वाला मन सब? प्रचार प्रसार करे बर तो अभी आए नहीं है यहाँ, दौरा उड़ा होए नहीं है। फिर गांव माहौल है उसका है। अच्छा। तो संतोष पांडे सांसद रहिस हे क्षेत्र में, तो काम कैसे होए हे अभी? काम तो उसका जमाना में कुछ हुआ नहीं है। फिर तब भी से मतलब मोदी के वजह से, मतलब मोदी के वजह से चाह रहा है जनता। जनता, वही है। अच्छा। अउ का होना चाहिए रहिस हे आपके हिसाब से तो? यहाँ होना चाहिए, बहुत कुछ होना चाहिए रहिस हे। हमारे गांव बोरई का कोई विकास हुआ नहीं है। देखो न, गली है, कीचड़ है, और बहुत सारा है, तालाब उलाब है, कुछ नहीं है यहाँ, काम धाम तो हुआ ही नहीं है। जी। अब मोदी की वजह से चाह रहा है भाई, जी। और कुछ नहीं। मतलब संतोष पांडे को नहीं चाह रहे हैं। चलो, ठीक है। आपके का नाम है जी? मोर नाम प्रहलाद साहू है जी। अच्छा, तो आप मन का चाहत हो, काकर सरकार बनाना चाहत हो? हम तो मोदी के सरकार बनाना चाहत हन जी, बीजेपी ला जिताना है। तो कांग्रेस में का कमी नजर आथे आप मन ला? कांग्रेस में कमी नजर आथे कि अभी का है, लगभग 5 साल बने रहिस, लेकिन ओकर ये में शासन में कुछ नहीं होइस जी। ना गली बने हे रोड के, ना कुछ होए। अभी का है, अपन बीजेपी सरकार होना चाहिए जी। 5 साल देखो। बीजेपी के सरकार रहे से कुछ मोदी के गारंटी भी माने जाही एला। मोदी जी ह अपन गारंटी देथे कि मैं मतलब ये रोड के पूरा क्लियर करहूँ और जितना भी भ्रष्टाचारी खत्म करहूँ, ऐसी के बोले हे जी। चलो ठीक है। बाबा हमर बीच में है। बाबा, तोर नाम बताबे सबले पहली। ओती हट, एकर माहौल बैठन दे। हाँ, नाम बता। आजू, हाँ? आजू, आजू पर। अच्छा, तो का है ए डहन के चुनावी माहौल? ये डहर के चुनाव माहौल तो मोदी आएंगे। ऐसे? हाँ। का सेती मोदी आही कहाथस? और पैसा डालत तेकर सेती मोदी आवत। कौन कौन लड़त हे ए डहन चुनाव, मालूम है कि नहीं? चुनाव मालूम, ये सरोज पांडे है। सरोज पांडे कैसे एती ला जाही? और संतोष पांडे। हाँ। और ये भूपेश बघेल, हाँ। राजनांदगांव जिला। तो दोनों में से कौन जीतही? अब दोनों में से कौन जीतही? सरोज पांडे जीतही। ते बार बार सरोज पांडे कहिथस जी। नहीं, संतोष, भुला जाथे ना। भुला जाथस का? अच्छा, तो भूपेश बघेल पहली मुख्यमंत्री रहिस हे छत्तीसगढ़ के, जानथस कि नहीं? हाँ। तो ओकर काम काज बने रहिस कि नहीं रहिस हे? ओकरो काम बने रहिस, फिर बीच में रुकावट कर दिस सब। कौन रुकावट कर दिस? भूपेश बघेल करिस, कौन करिस? अच्छा। दारू बंद कर। तो विकास होय रहिस कि नहीं ओखर, तुम्हर क्षेत्र में ओखर मुख्यमंत्री रहते हुए? अभी कहाँ होय हे तेन? अच्छा। पूरा काम करेच नहीं है। अब अभी नवा सरकार के काम कैसे लगत हे? नवा सरकार के काम शुरू करे, अब मुड़ा पहुँचाही, कब बीच में धपोर दिही, तेला का जानबो हम गा? अच्छा। वही मन जाने। है ने? साय साय काम होवत अभी? अब किसानी काम तो नहीं होवत अभी। सब ये पैसा कौड़ी देवत, तेने काम होवत हे। चलो ठीक है, तो देख सकत हो अभी हमन चुनावी माहौल जाने बर पहुँचे हन ये लोकसभा क्षेत्र राजनांदगांव में। और गोठ बात करथन, सियनहिन मन हमर बीच में हबे। थोड़ा से एकन गोठिया ले, ले ते गोठियाओ, ते गोठियाओ। तोर का नाम है? नाम लग बता दे वो। नाम बता दे। कमला बाई। अच्छा, तो वोट देथस कि नहीं ते हा? हाँ। तो तोर हिसाब से का लगत, काखर सरकार बनही दिल्ली में? सरकार। मोदी सरकार? हाँ। राहुल गांधी में का कमी है? कहीं कमी नहीं है कखरो में, फेर ओखर से हवे बने। बने काम करत हे? हाँ, बने काम करत। का का काम करा है? अभी अब बन के हो हे त अभी का काम, अभी पैसा कौड़ी काम ला सबे ल दे दिस रेडी करके। हमें बन के त धान के, अउ ये दे महतारी योजना के डारत हे, त वो तो बनेच हे। आइस तोर खाता में पैसा? हाँ, आ गे हे। आ गे? हाँ। अच्छा, अउ का चाहत हस ते मोदी सरकार से? अब दिही सरकार हते से सब ला झोंके लगही। ले बता। अच्छा, ठीक है। तोर का नाम है? तो नाम बता ना वो। बरतनी ना है। वोट देथस कि नहीं ते? देथा। बने बैठना तो। देथा दादा, देथा। अच्छा। देथा दादा। देथस ना? हाँ। तो कोन ला जितवाबे ते तरी? मोदी ला। मोदी ला? हाँ। सब मोदी मोदी वाला हरो। हाँ, हाँ, हाँ। राहुल गांधी कैसे, बने नहीं लगे का? बने लगथे, वो फिर वही जितवाथन हम। वही जितवाथो। बने काम करत हे। हाँ। अच्छा। हाँ। अब कोन कोन लड़त तुंहर क्षेत्र में चुनाव, जानत हस? ओला नहीं जानो, नहीं जानो? हाँ। अच्छा। आज नहीं काला मालूम करते रहे। अच्छा, ये डहान अभी वो प्रचार में नहीं आए का? हाँ। अच्छा। चलो ठीक है, ये डहान अभी प्रचार में नहीं आए, ऐसे कहाथे एक झन अउ महिला बैठे, ओखर संग थोड़ा गोठ बात करथन। अउ का कहाथे जानथन। नाम बताहू जी अपन। दीदी, अपन नाम बताओ। हाँ, सविता। अच्छा, तो गोठियाओ आप मन, अभी जो महतारी वंदन योजना के अभी दूसरा किस्त अभी आ चुके हैं, हाँ। तो ये जो सरकार है अभी भाजपा के सरकार, हाँ। चाहे वो दिल्ली में या फिर हमर छत्तीसगढ़ में, हाँ। तो दोनों काम काज आप मन ला कैसे लगथे अउ का कुछ अउ चाहत हो आप मन? का चाहबो, काम धाम गोदी माटी कहीं चलत नहीं है, ठेलहा बैठे नहीं रे। त गरीब मनखे कुछ खेती न बाड़ी, त झोंके हने 2 महीना के, दू इहा के पैसा ला, दू बरा दरा है तला। त कहीं नहीं है। अउ किसान मन के धान के, हमर बनिहार के उदे 1000 डारा ती भर बरस अनन है। त हमर काय कहीं नहीं है बनिहार के हमर। त बैठे नहीं गलिन गोदिन माटी सब डहर रहा, गोदी माटी चलत है, हमर डहर तो कहीं नहीं है। त अभी सब डहर कमात हिन, 3-4 हफ्ता, हमर डहर एक आध दू हफ्ता चलना चाहिए ना। त अब ये सरकार ला कहाथे, वो सरकार ला, ये कहाथे, वो सरकार बने, त वो दे काम कहाथे, वो कहाथे, वो सरकार बने, त काम देथे कहाथे। हाँ, हाँ। है नहीं, ते काम देथे, ते सरकार ला बने कहाथे। जी। अउ ते नहीं बने देथे, ते सरकार बने नहीं कहाथे। त अब का कहिबे? तो महिला मन ला कुछ लाभ होवत कि नहीं ये योजना से? 1,000 होवत हे महिला मन ला लाभ, अउ का होत हे? त अब ये सड़क ह नहीं बनत हमर, चार दलदली माते हमर गली ह। त ले बता। त ये हमर गली ल बताबे, ना गोदी माटी नहीं चलत कहीं। अभी प्रचार करे ला आही त बात ला उठाहू, है नहीं? त ये देख ना गली में ते चिखला माता थे। कहीं दुख नहीं है, कहीं दुख नहीं है। त गलीच के दुख है। हाँ, एको ठक कहीं नहीं, हमर लइका मन गिरत हे, गाड़ी मोटर ह गिरत हे, त इही हमला हवे ज्यादा समस्या। मैं बने के त हमला कहीं दुख नहीं है, त उही दुख है। अउ हमू किसान हन, अउ हमू ल देवत हे, तैसन बना तैसन, अउ सबो ल देवत हेवे। फिर गलीच के हमला गलीच के दुख हे ज्यादा कह दे, है नी? चिखला हो जाथे। गली के दुख हे, पानी के दुख हे। अरे, पानी घलोक समस्या। पानी कहीं नहीं है, हमर गांव ते ना। रा, रा, गांजी बांगल धाधर के झगड़ाड़ी होत, कैसे हो? तरिया नदिया में तरिया में बोर खोदवाती तब बने होई, त? हमर पारा में। पारा में। तरह तरह के लद्दी असन पानी में नहात। अभी ये आही वोट वोट मांगे ला त नेता मन से जरूर बात करहू भाई। त? तबे काम बनही। बोले लगही चे, हाँ। पानी कांजी समस्या हे। हाँ, हाँ। रोड में इहाँ चिखला माता हमर गली में इहाँ तेन ह। त? कैसे दीदी? त सब डहर के बन गे, हमरे डहर नहीं बने। ये चैत आथे पानी कंकाल पड़ जाथे। कोनो सरकारी मरवाई, कोनो मेर बोर खोदवातीस। महिला मन जानबो भरथन तेन, बइठा जान में काय जानी। त इहाँ झगड़ा नहीं होतन पानी कांजी बर। ओ हम आगू कान, ओ हम आगू कान की के, त? ये कोनो मेर समस्या बने, नल मल, बोरिंग मोरिंग के बने साधन करतीस, कहीं नहीं। महिला मन ही समझ सकत हे। अब तो कौन समझही? है नहीं, पुरुष मन कहाँ समझही? पानी उनी पानी कांजी नहाथन, ते खादा उड़त पानी तरिया नंदिया के। हाँ। त घर घर में नल रहिती, तरिया नहीं जाए लगतीस। बिल्कुल, बिल्कुल। अउ नल लगा हे, ते पानी नहीं चढ़ाथे। ले बता, नल ह नहीं चढ़ाथे। त महिला मन हम बुता काम ला करबो का, पानी कांजी बर जाबो? ले बता। 12 बजे ते पानी भरत ले हमन ला। त सेप्टिक में पानी, त नहाए बर पानी, त घर बर पानी। ले बता। ये सब समस्या से जूझत हे ग्रामीण मन ह, देख सकत हो आप मन ह, बतात हे अपन पीड़ा ला। तो ये भी जो चुनाव ये तरफ होत हे, मतलब पूरा भारत में, तो ये तरफ कौन कौन खड़े हे, तेला जानत हस नहीं दीदी ते ह? अभी तो प्रचार नहीं आय, तो कौन खड़े तेकर पता नहीं है। कौन अभी आज नहीं है प्रचार, कौन का खड़े तेला। हिसाब से काखर पलड़ा भारी है? हो, काकर पलड़ा भारी दादा? राहुल गांधी की मोदी के? राहुल गांधी का आथे, मोदी का आथे, सरकार हमर बर के ती है, कैसे हो? बोला कि वो बतान दे दादा। दाई मन तो मोदी आना चाहिए। मोदी। हाँ। मोदी जाता। किसान के यह करत हे, त मोदी छे सरकार। अच्छा। त तोहर काम हो जाए भाई, कोई भी जीते, हम यही चाहत हन, तोहर गांव के विकास होए, हाँ, सबके काम बने। कोनो जीते, हमर बनाना चाहिए। पानी के समस्या अउ सड़क के समस्या।